माफ कर दे भैया, मैं का पता का इसने करत हस करके। का माफी मांगथस अमलेश भाई, तोर भाभी छोड़ के चल दिस मोर मइके, मैं रहे हूँ अकेला। नहीं, गेम खेलत रहिते हैं। चलो, 3, 2, 1, एक्शन। पट से पड़ी। अरे भैया, मारत काबर हस, का काटन होगा मैं? हाँ। अरे भैया, मोला माफ करबे भैया, गलती हो गे भैया। मोला लगिस भैया कि सही में शांति नाम के कोई लड़की वड़की घर में लाके रखे, क्योंकि मैं भाभी साथ नाइंसाफी होत हे कि ना जाके बता पाना भैया, मोला का माफ कर दे भैया, आज के बाद इसने मैं कभू नहीं करबे, प्लीज भैया। दो एक साथ लेबे ना। रेडी। साइलेंट। भैया। हाँ, रेडी। ए, ये देखे ना, गिर गया आखिर यार। अरे, मैं बोले रहे, हाँ, गड्ढा उड्ढा देख देख के करो करके, समझ नहीं आदमी मन। ए, मजा नहीं आत रे तुझे। सिर भगवती चरण राम नाम। जय हो हे महामाई दुर्गा दाई हो, हे महामाई। हेलो, जय जोहार। चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ शेयर करहू अउ मया दुलार देत रहू भैया ला। जय जोहार, जय जोहार। बोल मत समझ। आजा। जल्दी बनो। वैसे कैमरा धरा, स्टैंड लगा लेना। स्टैंड हवे? हाँ। दादू। टू, थ्री, एक्शन। अबे, उठ के ले बोल रहे हैं। खोलबे, बोलबे, एती आबे, थहूँ बनाबो। ये बना देते बेचारा। हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे करबे, अगल बगल देख लेबे, कौन होती है। अरे, गोड़ ला हटा लेता हूँ, हाँ। उसने ठीक है। यहाँ गा, घर में आके गा, कोनो नहीं है जी, है ना? हाँ, सच ले बोल, बोल। बंद कर दे दरवाजा। रिएक्शन देख मैं बोल। घर में कोनो नहीं है गा, ऊपर से ते आ गया। तुम छोटे लोग को अलग अलग सुन डायलॉग ला। मैं मजाक कर रहा हूँ, क्या बोलने पता नहीं। बता, सही बता, एक बार बता। घर में कोनो नहीं है गा। ओकर बाद वो डायलॉग बोली, वो डायलॉग बोली, कट टू कट लेवा था। नहीं, कट टू कट डायलॉग डिलीवरी दे देता था। अरे घर में कोनो नहीं है गा, ऊपर ले तहूँ आगे गा। ओके सर, बस। ये कौन है दादा? ऐसे क्यों रहता है? रेडी जी? विशाली का, विशाली। साइलेंट हो, ठीक है? वन, टू, थ्री, एक्शन। घर में कोनो नहीं है गा, ऊपर से तहूँ आगे। आँख में देखन तुझे पहले तो किन। थोड़ा झकनाक दे। रेडी? रुक जाना, रुक जा। वन, टू, थ्री, एक्शन। तोर कस धर्मी चोला नहीं है भैया, दे देगा। चल ना यार, चल, भाग, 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 चल, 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 चल। अभी तो रहे नहीं क्या, दे, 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 दिन जब तक टाइम है तो। चल निकल। कैमरा में कार दिख रहा है। एक ही एक्शन कर रहे तब मत बोले करो, वीडियो खराब हो। तो संगवारी हो, जय जोहार। बहुत दिन बाद हमार राखी भैया से मुलाकात होइस हे और सुपरस्टार है। और देख कैसे घूर घूर के देखत भैया। तो रॉकी भैया ला हमन फोटो और वीडियो में देखे रहे, आज साक्षात दर्शन हो गए भैया के। तो राखी भैया, आप मन दो शब्द बोल दो। चार शब्द। बहुत बहुत धन्यवाद भैया। अब आप मन भैया तो देखत हो, जानत हो। नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, बहुत दिन बाद मुलाकात होथे लॉकडाउन के, कई महीना बाद। राखी भाई, हमर केवल भैया हावे और हर्षद भैया, बड़े भैया हावे। पूरा टीम है भैया, और हमर सुरेश भैया, हमर मिर्जा भैया। और हाँ, साथ में घनश्याम भैया, सुरेश साहू। राखी भैया, हमसे रिक्वेस्ट है, कुछ बोलो भाई। हाँ भाई। कुछ। कुछ बोलो। मैं अब पहली बार वीडियो कैमरा में हाँ, मोला बड़ अच्छा लगत हे। अब पहली बार हे, अब बड़ दिन बाद अमलेश भाई। अउ वो एमन ला थोड़किन गलतफहमी हो गए हे, काबर कि, बतात हूँ, वो रॉकी भाई जो घर में हे ते हरे, मैं हा ओकर छोटे भाई उमा शंकर हरव। आप मन देख सकथव ओकर दाढ़ी हे, मोर नहीं हे दाढ़ी। अच्छा, अच्छा, तो भैया भी दाढ़ी मोछा से बना दे संगवारी हो। हाँ, तो भैया लबारी मारत हे। रॉकी भैया ना घर में हवय, अउ ये टाइम ना कभू घूमे नहीं रहे हूँ मैं हा, त मोला अमलेश भैया मन संग भेज दे, घूमे जा रहे ऐसे ही के। त आप मन तो देख ही सकत हव मोर दाढ़ी ही नहीं है, अउ रॉकी भैया के दाढ़ी ही थे। अच्छा, अच्छा। त बड़ा अच्छा लगा भैया जगह। का है, रॉकी भैया ना एकर गर्लफ्रेंड किहिस हे कि ना यार जानू आपका दाढ़ी कटता है ऐसे करके। मोर गर्लफ्रेंड होतिस कोई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर सुपरस्टार भैया मन से मुलाकात होइस हे, हमर सुरेश भैया, हमर गुज्जर भाई से, जो मोला बहुत अच्छा लगिस हे। बहुत दिन बाद, कई साल बाद मुलाकात होइस भैया मन से। काबर भैया मन ला फोटो में, तस्वीर में, वो वीडियो में देखत रहे हूँ, तो आज साक्षात दर्शन हो गए। तो भैया मन से अउ मैं एक चीज कहा, हम भाई, हम सुपरस्टार नहीं है ना, हमार भाई सुपरस्टार ये हवे गुज्जर भाई है। हम तो एक छोटे मोटे नॉर्मल इंसान है भाई, जो एक्टिंग कर लेथन छोटे मोटे। सुपरस्टार नो हो भाई, छोटे मोटे माहौल एक्टिंग करे ला जाथे गा सर। नहीं सर नहीं गा, हमार गुज्जर भाई दिल के बहुत साफ है, नाम से सर कहाथे और नेक दिल इंसान है। और ये हमार निपोरवा केवल भाई। केवल भैया। ये हमार लंबा वाला भाई, बाल वाला केवल भाई। ये बहुत अच्छा। तो आज हमन ह अमलेश नागेश के घर आहन, सब भाई मन सकला जब हमन बैठे रहेन त भैया मन आइस हवे, देखते हमन ला करे दादा रे भैया हो जी के, मतलब एकदम आश्चर्य हो गया, मतलब अचानक मुलाकात भी हो गए तो अच्छा लगिस भाई मन कर भी मिलके। भैया। का बिगाड़े हो? भैया। ये हमार घनश्याम भाई। ये हमार घनश्याम भाई है, भाई हमार सुपरस्टार है। और ये छत्तीसगढ़ के पहला यूट्यूबर भाई है घनश्याम मिर्जा, जेला अपन देखे हो हा। नहीं देखे होही त देख लो। देख लो भाई, चैनल छत्तीसगढ़िया के नाम से ना। भैया, हमार घनश्याम भैया से रिक्वेस्ट है, निवेदन है कि दो शब्द बोले, ताकि दो शब्द। दो शब्द। बस भैया, जय जोहार। जय छत्तीसगढ़। और साथ ही हमारे पीछे में हमारे स्टार पीछे में भी आगे। एला सोचा मत जे स्टार करे थे नहीं। तो भैया से मुलाकात सब झन ला नमस्कार, जय जोहार, चरण छू के सादर प्रणाम। आशा करता हूँ सब बढ़िया हो, मस्त हो, कोरोना काल में, है ना। रामेश्वर भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी आप मन देखे हो जो हमर शूटिंग के दौरान जो पल बिता रहे हैं हंसी मजाक से, ओला आप मन ला दिखाए हो। और संगवारी हो, बहुत ही जल्द मोर यूट्यूब चैनल में अमलेश नागेश भाई के साथ, पूरा टीम के साथ वीडियो आने वाला है, जो आज हमन शूटिंग करे हन। तो बिल्कुल मया दुलार बनाहू और सपोर्ट करहू। और संगवारी हो, बस इसने प्यार दुलार मया देत रहो, आप मन के आशीर्वाद मोर ऊपर बने रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।